और यहाँ के नजारा दिखाथों आप मन ला, कितना जबरदस्त नजारा है यार, पूछो मत, दिल खुश हो जाथे। बरसात के टाइम पे यहाँ पे पूरा पानी ही पानी दिखत हे संगवारी हो, बहुत सुंदर नजारा रहत हे। आशीर्वाद लो और सबसे पहले हमन हनुमान जी के चरण के आशीर्वाद लेथन। देख के ऐसे डर भी लगत हे, लेकिन बहुत अच्छा भी लगत हे संगवारी हो। देखो ऊपर देखो, एक बादाम के पेड़ आप मन ला दिखाथों, बादाम भी फले हुए, देखो बादाम। जय जोहार संगवारी हो, आप सबके मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। अभी मैं पहुँचे हूँ टीला, जो कि महासमुंद से बहुत पास में है। और यहाँ के नज़ारा दिखाथों आप मन ला, कितना जबरदस्त नज़ारा है यार, पूछो मत, दिल खुश हो जाथे। देखो पूरा, बहुत ही ज़्यादा, इतना गर्मी में भी इतना ठंडा ठंडा हवा चलत है ना कि जब आप मन यहाँ आहू तब पता चलही आप मन ला। बहुत ही सुंदर नज़ारा। अभी तो थोड़ा पानी कम होगे, नहीं तो पूरे यहाँ तक पूरा पानी बहत रहथे इसे। धूप में दिखत नहीं है संगवारी हो, बनत कैसे। आगे हनुमान जी के बहुत बड़े मूर्ति है, तो आप मन ला दिखाहूँ जाके। अभी थोड़ा सा रील्स वगैरह बना लेथन, वीडियो बना लेथन यहाँ पे, क्योंकि बहुत अच्छा नज़ारा है। तो चलो मिलथों थोड़ी देर में। संगवारी हो, ये वीडियो हा गर्मी के टाइम के हरे, मैं गर्मी के टाइम पे टीला गे रहे हूँ, तो अभी आप मन ला दिखावत हों। अभी तो मस्त वहाँ पे बहुत सारा पानी होही, का पता आवत जात बनत होही कि नहीं, लेकिन बहुत सुंदर नजारा होही। चलो आप मन भी घूम लो। संगवारी हो, अभी मैं यहाँ बस पानी पियत हूँ, काबर कि बहुत ज्यादा गर्मी है। और अभी जहाँ पे हनुमान जी के मूर्ति बने है, ओकर पीछे साइड गार्डन एरिया है, हमन उधार बैठे हैं। थोड़ा देर में आप मन ला सामने से दिखाहूँ कैसे अंदर। अभी थोड़ा सा सुस्ता लेथन, ओकर बाद चलबो, ठीक है? जब तक के आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लू, और वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दू, अपन संगवारी मन संग घलो शेयर कर दू। तो मिलथन थोड़ी देर में। चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा बैकग्राउंड भी दिखा देथों। देखो यहाँ पे बड़े से हनुमान जी की मूर्ति है, ये पूरा गार्डन एरिया हरे। यहाँ पे सब झन बैठथे, आथे, खाथे, पीथे, पिकनिक मनाए बर आथे यहाँ सब झने। संगवारी हो, अब लेके जात हों ऊपर तरफ, जे डहन हनुमान जी हे। चलो सामने से देखते हैं। देखो संगवारी हो, यहाँ पे पूरा फैमिली घूमे बर आ हे। आप मन भी फैमिली के साथ यहाँ पे घूमे बर आ सकते हो। बहुत अच्छा जगह है संगवारी हो। सामने से जब आप मन यहाँ आओ तो आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो, काबर कि बहुत ही अच्छा जगह है। देखो यहाँ पे इतना बड़े से हनुमान जी की मूर्ति है और सामने आप मन ला पूरा पानी मिलही। चलो अच्छे से दिखाथों। देखो हनुमान जी, आप मन भी दर्शन करो। और देखो यहाँ पे पूरा पानी, बरसात के टाइम पे यहाँ पे पूरा पानी ही पानी दिखत हे संगवारी हो, बहुत सुंदर नजारा रहत हे। अभी तो मैं गर्मी के दिन में आ गे हूँ तो पूरा देखे ला मिल गइस, पता नहीं बरसात के टाइम में जाए बर मिलथे कि नहीं मिले। देखो कितना अच्छा लगा। तो चलो आप मन ला हनुमान जी की मूर्ति के जस्ट नीचे मंदिर है, तो ओकर भी आप मन ला दर्शन करा देथों, का का मंदिर हे तेला। चलो आप मन भी मोर वीडियो में बने रहो और मोर साथ भगवान जी के दर्शन करो। यहाँ पे हनुमान जी की मूर्ति है, चलो दर्शन करथन। जय हनुमान जी। आप मन भी दर्शन करो संगवारी हो, आशीर्वाद लो और सबसे पहले हमन हनुमान जी के चरण के आशीर्वाद लेथन, आप मन भी ले लो। चलो आगे बने रहो संगवारी हो। यहाँ पे आप मन ला राम जी, सीता जी और लक्ष्मण जी के दर्शन होही। दर्शन कराथों आप मन ला। देखो, जय श्री राम। चलो एक राउंड पूरा घूम लेथन संगवारी हो, पूरा हनुमान जी के एक चक्कर लगा लेथन और देखथन का का है। चलो आप मन ला भी दिखाथों, आप मन भी देखो, वीडियो में बने रहो। देखो सब तरफ ये पहाड़ बने और पूरा घेरा लगे हुए है और छोटे छोटे मूर्ति है पूरा चारों तरफ। संगवारी हो, ये ह महासमुंद से कहीं 15-20 किलोमीटर के डिस्टेंस में हेवे। टीला नाम है यहाँ जगह के और बहुत सुंदर जगह है संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा जगह है घूमे के। मोला पता नहीं रहिस कि टीला भी जगह है करके, लेकिन अब जब से मैं यहाँ वीडियो बनाना स्टार्ट करे हूँ और मैं चाहत हूँ कि अपन पूरा छत्तीसगढ़ में, वैसे तो मैं पूरा वर्ल्ड घूमना चाहत हूँ, लेकिन सबसे पहले मैं अपन पूरा छत्तीसगढ़ के हर छोटे से छोटे जगह जाओं, सब जगह घुमाओं, आप मन ला भी घुमाओं अपन साथ साथ। तो चलो संगवारी हो, ए वाला एरिया ला हमन घूम चुके हैं, अच्छा लगिस होही आप मन ला, हनुमान जी के दर्शन होगे। और अभी मैं हा आप मन ला दूसरा साइड लेके जात हूँ, एक दूसरा साइड भी और एरिया है, चलो वहाँ जाते हैं। अब वो डहान जाते हैं, वो तरफ भी हेवे, वहाँ से भी पानी के नजारा बहुत अच्छा दिखी। तो चलो उस साइड चलते हैं ना। संगवारी हो, चलो चलथन अंदर। यहाँ से जाए के गेट हेबे और ये साइड ज्यादा अच्छा दिखत हे, काबर कि ये साइड पूरा एकदम प्रॉपर तरीके से गार्डन एरिया बना है और यहाँ पे बिल्डिंग भी है। यहाँ पे शायद रहत वहत होही कोई या फिर कुछ और काम से बनाए होही, उतना तो मोला पता नहीं है, लेकिन ये साइड ज्यादा अच्छा लगत हे। ऊपर देखो पूरा चढ़ाव है, ओकर बाद आगे आप मन बने रहो वीडियो में, पूरा दिखात हूँ मैं आप मन ला अउ का का है यहाँ पे। ये साइड मस्त ज्यादा पेड़ पौधा है, वो साइड थोड़ा सा सूखा सूखा है, लेकिन ये साइड बहुत मस्त हरियाली, बहुत अच्छा सीन है संगवारी हो। और ये साइड ज्यादा पानी भरे है, ये साइड और ज्यादा अच्छा लगत है। यहाँ पे आप मन ला शिव जी के भी दर्शन होही संगवारी हो, तो चलो देख लो नजारा, ओकर बाद फिर मैं आप मन ला शिव जी के दर्शन करात हूँ। ये नीचे सीढ़ी है, ओकर बाद वहाँ पे आप मन ला शिव जी के दर्शन होही। चलो चलथन शिव जी के दर्शन करथन। यहाँ पे डॉगी सो है एक झने। जय भोलेनाथ। देखो, भोलेनाथ के दर्शन करो आप मन भी। चलो चलथन ऊपर, फिर आप मन ला पास से दिखाहूँ पूरा पानी। यहाँ पे सिटिंग एरिया भी है। देखो कितना सारा पानी है यहाँ पे, एकदम और बहुत अच्छा लगत है संगवारी हो। देख के इसे डर भी लगत है, लेकिन बहुत अच्छा भी लगत है संगवारी हो। देखो कितना सुंदर जगह है। और चलो आप मन ला गार्डन एरिया दिखात हूँ डहान के। देखो कितना सारा पेड़ पौधा लगे हुए है और कटहल के पेड़ भी है, और कितना सारा कटहल फले है। देखो पूरा बहुत सारा, बहुत अच्छा लगत है देख के, मजा आथे। देखो कितना सारा एकदम लटके है कटहल हा। और ये साइड पूरा झूला, फिसल पट्टी वगैरह भी हेवे खेले कूदे बर। ये साइड पूरा मस्त हरा भरा है संगवारी हो। और देखो एक बादाम के पेड़ आप मन ला दिखात हूँ, बादाम भी फले हेवे। देखो बादाम, बहुत अच्छा लगत है देख के। इस साइड मस्त बहुत सारा पेड़ वेड़ लगे संगवारी हो। और यहाँ पे आम के भी पेड़ है, आम नहीं फले है लेकिन पेड़ हेवे बस। तो चलो संगवारी हो, सब जगह आप मन ला दिखा देने हों टीला के, आप मन ला अच्छा लगिस होही। अब जात हों मैं हा घर। तो संगवारी हो, आज की वीडियो हमन यहीं तक रखथन। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो। तो मिलथन हमन अगले वीडियो में। संगवारी हो, आवत आवत मैं हा थोड़ा सा बाइक चलाए हों। पूरा प्रोसेस तो आथे, लेकिन अकेले संभाल नहीं सकों, पीछे बैठे रहे तो चला डरथों, तो आप मन ला दिखा रहे हों। तो चलो मिलथन हमन हा मोर अगले वीडियो में। तब तक